हरिओम जय महादेव जी री। आप सब भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनूं बहुत बहुत स्वागत है। आज हुंकारा दे अपणे हाथे भाई पन्नालाल और मैं हूं आपरो साथी संपालाल बामणी। तो पन्नालाल, आज बहुत ही बड़ी खुशी री बात है। हाँ भाई। कि विक्रम और बेताल री बातां रा ओपे 24 भाग भाई सैणों हमें राख्या। हाँ। और भाई सैणों बहुत ही बढ़िया और ढेर सारो प्यार दियो। हाँ। और जो भाई सैणों रो प्रेम और जो स्नेह और जो आशीर्वाद मिल रियो है, हाँ। इणूं मन रे मोय उत्साह जागृत वे, हाँ। कि और भी बातों एड़ी रिकॉर्डिंग करो। हवे। और कई भाई सैणों री आ उडीक ही के इण विक्रम और बेताल री लास्ट वालो भाग कदी आई। ओहो। लास्ट वाले भाग रो तो हरेक ही उडीक करे। हाँ सा। और उण भाई सैणों ने कहवणो चाहूँ कि आज आ जो बात है, बहुत ही सुंदर बात है। हाँ। और आ विक्रम और बेताल री लास्ट बात है। ओहो। इणूं पसे बातों तो रोज आवेला, हर रोज एक नई नई बात आप रे हमें पेश करोला, लेकिन विक्रम और बेताल री जकी बातों है, उण बातों में आ हैंगो लास्ट बात है। हवे सा। और इण बात रे मो, इण बात री बहुत ही खूब भाई सैणों ने उडीक ही और भाई सैणों इण चैनल माथे ढेर सारो प्यार दियो, उण वास्ते मारे इण हिवड़े हूँ आंख्यों रा पलक पामड़ा बिसान बहुत बहुत धन्यवाद देवणो चाहूँ। तो आपे आज हुरू करो ओ भाग नंबर 25। एन अपणे भाई सैणों हैंगो पहला हाथ जोड़ निवेदन करो कि इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे आप पहली बार पधारिया हो, पहली बार आप वीडियो देख रिया हो, तो इण एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे ओ घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। एड़ा इज वीडियो इण चैनल माथे हर रोज आपने मिल्या करे, और बाकी वीडियो आप देख्या है, नी देख्या वे तो आप चैनल माथे जा और देख लीजो। और मैं करो इण बात ने हुरू और आप करो इण बात री उडीक। तो पन्नालाल जी, एड़ी बात है। हाँ भाई। कोई एक मांडलिक नाम रो राजा हो। हाँ भाई। जको एक कोई नगर रे मो राज करे हो। अरे। और पहला जो नगर होता नी, बे हैंग आपो आप रे नगर रे मो आपो आप रो अलग-अलग राज जमावता, राज करता। आहा। और बहुत सा राजा एड़ा होया। अरे। जका आपरे जको छोटो मोटो आपरो राजपाट संभालता। हाँ। और उण राजगद्दी रे माथे अधिकार उणो वेतो, हाँ। जको उम्र रे मो हेंगो बड़ो वेतो, मोबी वेतो। ओहो। और मोबी वे ने उणे मो कोई चूक वे, ओहो। तो उण छोटोड़े ने गादीपति बणा देता। हाँ। तो राजा मांडलिक बहुत ही सुंदर राजा हो। ओहो। और उणे पत्नी रो नाम हो सडवती। अरे। और वा सडवती मालव देश रे राजा री लड़की ही। अवे। एकलौती संतान ही। आहा। और उण मांडलिक राजा रे, ओहो। और रानी सडवती रे, आहा। एक लड़की ही। अवे। जिणो नाम हो लावण्यवती। ओहो। और वा कन्या बहुत ही पढ़ी लिखी कन्या ही। हाँ। और होशियार कन्या ही। ओहो। राजा रे रावळे रे मो कोई बात री कमी नी ही। आहा। आली, बाळदी, संतरी, सिपाही, मंत्री, कामदार, ठाए ठाए सब आदमी लाग्योड़ा होता। हवे। और एक समय, हाँ, वा लावण्यवती जकी नाम री कन्या ही नी, राजा मांडलिक री। हाँ। वा कन्या जिण समय रे मो, ओहो। विवाह योग्य हुई। हाँ। और राजा मन में विचार देख्यो, अपणी लड़की रो कठे जान हगपण करो। हाँ। और अच्छो राजघराणो देख, हाँ भाई, बुण हाथे ब्याव करवा दो। अरे। और के नी पन्नालाल, काया माया पावणी और कन्या घर होय। होय। राखियोड़ी रुके नहीं, ऊठ सले पत खोय। पत खोय। काया। हाँ। काया कह्यो है अणो अपणे पंच तत्व रो जको शरीर है, इने कह्यो है काया। हाँ। और माया कह्यो है पैसों ने, टकों ने, धन माया ने, इने कह्यो। ओहो। और कन्या घर होय। हाँ। एक आ कन्या, ए राखियोड़ी रुके नहीं, हाँ। ऊठ सले पत जोय। ओहो। ए आपरो मार्ग खुद जोय ले। हाँ भाई। तो ए राखियोड़ी नी रे, बेटी ने परणावण जोग वे जणो परणान घरे मेलनी पड़े। हाँ भाई। और आ जो माया है, इनो सदुपयोग करनो पड़े। नी तो नी पन्नालाल, आ माया भी, हाँ भाई, 12 सालों बती नी रे। ओहो। और काया है आ भी अणी अवेर राखनी पड़े। हाँ, हाँ। अगर काया ने बराबर अवेर नी राखो, तो आ समय हूँ पहला ही जाती रहे, थाक जावे। ओहो। तो एक बार उण राजा मांडलिक रे कहूँ है कि आपरे काका वडा रा जका भाई बंधु हा, ओहो। बोरे हाथे कोई लड़ाई झगड़ो वे गयो। हवे। एन भाइयों लड़ाई झगड़ो वे जणो बहुत बुरी बात वे सा। हाँ। एन भाइयों लड़ाई नहीं राखनी चाहिए। हवे। और महात्मा कह्यो भी है, हाँ। भाइयों सूं भिड़तो थको घर घड़ियों में जाए। जाए। वड़िया कर खेती करे ज्योंरी जड़ियों उकल जाए। जाए। हाँ भाई। भाइयों नाराजगी, भाइयों लड़ाई झगड़ो, टंटो, कातो कासड़ो नी राखणो चाहिए। हाँ, हाँ। भाइयों हमेशा प्रेम हूँ, राजी खुशी हूँ रहवणो चाहिए। हवे। तो किसी बात ही बात माथे कदी लड़ाई वेगी। हाँ। और वे जो भाई बंधु भेळा होन राजा मांडलिक ने उठूं हरा दियो लड़ाई झगड़े में। ओहो। हरा और देश निकालो दे दियो। अबे। कह्यो अण नगरी रो राजा मैं बणो। हाँ। और थे थोरे अठूं थोरे रस्ते जाओ परा। हाँ। तो राजा मांडलिक और उणी रोणी सडवती और कन्या लावण्यवती। हाँ। ए तीन ही। हाँ। माँ बाप और वा लड़की। अरे। आपरो राजपाट नगर छोड़न निकल गया उठूं। ओहो। वा भाई उठूं बुआ गया, बुआ गया, रस्ते रस्ते धर मजलों धर कूसों, धर मजलों धर कूसों करतो करतो एक हूनी हीम रे मों पूग गया। अवे। हूनी हीम रे मों पूगन हमें देखो, विचार देखियो, अब जावों कई जगह। हाँ। तो बा सडवती कह्यो, हाँ। मारे पीर हाल जाओ। ओहो। मालव देश हाल जाओ। हाँ। ए, बोरे कने साधन कहीं हा कोनी। हाँ। बे पाला पाला ही बे हा। हाँ। और मालव देश उठूं छेटी हो। अवे। तो एक हूनी हीम रे मों गयान मन में विचार देखियो, आज की रात तो अबे ठहर जाओ वन रे मोई। एन हवारे दन ऊगे रवानो, हवारे हांज रा लगभग मालव देश पूग जाओ। अवे। तो उण जगह बे ठहरिया नी। हाँ। उण जगह आदिवासियों रो इलाको हो। अवे। आदिवासी लोग रहता। हाँ। तो बे ही कहीं एक जंगलों में ही रहता। हाँ भाई। भाकरों में। ओहो। उठे राजा, रानी और लड़की तीन ही रात रिया है। ओहो। रात रिया आप जाणो दन उगणी टेम हुई, रात भर उठे हुता रिया। हाँ। दन उगणी टेम हुई, राजा आपरे जको लड़की ने और आपरे रानी ने कह्यो, थे यूं करो, कठी जान भाकरी रो ओलो लेन उठे लुक जाओ। हाँ। मैं जाऊं, कोई अपने कबीरी करने वास्ते फल फ्रूट लेन आऊं। हाँ। फल फ्रूट लाऊं और फल फ्रूट जीवन पसे आपे अब रस्तो होरो काट। हाँ भाई। इण वास्ते थे कठे ही भाकरी लारे लुक जाओ, क्योंकि अठे आतंक घणो है आदिवासियों रो। ओ। हमारा आई अपने माथे हमलो कर देई। हाँ भाई। थोरे माँ बेटी रे गहणो पहरियोड़ो है। ओ। गहणो ही लेन जाई है, अपन ही मार देई। हाँ भाई। इण वास्ते थे कठे जान भाकरी रो ओलो लो और मैं जाऊं अपने फल फ्रूट लेवण वास्ते। अवे। तो पन्नालाल माँ न बेटी तो कठी जान भाकरी रो ओलो ले लियो। हाँ भाई। एन राजा, हाँ। राजा आपरे कबीरी करने वास्ते, पेट भराई करने वास्ते, कोई फल फ्रूट लेने वास्ते उठूं निकलिया। ओहो। उण समय रे मोह में आदिवासी आपरा भाला लियोड़ा, हाँ। ए आदिवासियों री फौज आवे। ओहो। 8-10 जणा। हाँ भाई। 8-10 जणा उठे आदिवासी आवे। हाँ, हाँ। एन राजा री नजर पड़ी आदिवासियों माथे, राजा देख्यो, ए आपां माथे हमलो करी। हाँ। आपां लड़ाई करी। हाँ। आपां झगड़ो करी। ओहो। पण आंऊं वसणो वे तो आपे दौड़ां कठे? हाँ। आपे राजा हां, आपां मुकाबलो करां, या तो आपां री हुजी दोस्ती, हाँ। या पछे हुजी बैर भाव। हाँ। दोनों मूं एक। राजा कने तलवार ही। हाँ। तो राजा म्यान मूं आपरी तलवार बारे काढ़ी। हाँ। और आदिवासी उण राजा रे माथे हमलो कर दियो। हमें आदिवासी घणा जणा हा, एक, दो, तीन, चार, पांच तक तो हो तो जठे तक तो राजा धारतो कोनी। हाँ। आदिवासी आप जाणो 10-15 जणा, 20 जणा। ओहो। राजा माथे हमलो कियो। हाँ भाई। और राजा ने तो खत्म कर दिया। कर दिया। ओहो। बहुत बड़ी दुख री बात है। हवे। के विपदा रे मों विपदा पड़े जणो भाई यही वे। हाँ, हाँ। वो भगवान रामचंद्र जी में विपदा पड़ी। भगवान रामचंद्र जी लक्ष्मण जी रे शक्ति बाण लागो। उण समय रे मों लक्ष्मण ने आपरे गोडे रे माथे माथो देन लक्ष्मण जी ने पूछे। अरे। लक्ष्मण भैया बोल जा एकण बार। हाँ, हाँ। अरे म्हारे सेना रा सिरदार, म्हारे फौज रा उमराव। हाँ। अरे लक्ष्मण भैया बोल जा एकण बार। अबे। और कहवा नी, ए घर सूं निकळ्या जदे तीन जणा रे, रयो अकेलो राम, ए मात कौशल्या पूछसी ओ मात कौशल्या पूछसी रे, कांई रे देवूंला जवाब भाई रे, कांई रे देवूंला जवाब। ओ लक्ष्मण भैया बोल जा एकण बार। वो कहनी, दुख में दुख पड़्यो, विपदा में विपदा पड़ी सा। हाँ भाई। राजा ने तो आदिवासियों खत्म कर दियो। ओहो। और राजा उठूं गया परा। हाँ। बे जका आदिवासी हा, हाँ। बे उठूं राजा ने मार और आप रस्ते गया परा। अड़नूं घंटा 2 घंटों, हाँ। उण राजा री राणी आपरी बेटी ने कह्यो, बेटा, हाँ भाई। थारे पिताजी हाल तक आया कोनी, कांई बात हुई? ओहो। म्हारे जीव रे मों म्हारी आंख फरूके है। ओहो। और जीव रे मों पेट बळे जियों क्यों लागे? हाँ भाई। थारे पिताजी कठे? ओहो। मां न बेटी उठूं रवाने हुई है। अरे। उठूं बारे आन देखे, उण लड़की रे पिताजी ने राजा ने खत्म कियोड़ा। ओहो। राजा खत्म हो गया। हाँ भाई। बहुत ही बड़ी दुखी हुई। ओहो। अरे, उण लड़की रे पिताजी ने खत्म कर दिया, ब्याव जोगी लड़की। हाँ भाई। और भाइयों लड़ाई झगड़ो कर उण राजा ने बाहर काढ़ दियो। हाँ, हाँ। एन राजा रे कठे ठिकाणो? हाँ भाई। एड़ी कठे नगरी जको बीजी जगह जान राज कर सके। ओहो। आपरे हारे हमें जावे हा, लेकिन राजा तो उठे खत्म हो गया और मां न बेटी उठे बे दुखी, दुख रा आंसू पूंछे, कांई करे बताओ। हाँ भाई। हमें उठूं बे रोती रोती एक तळाव रे किनारे गई है। हाँ। तळाव रे किनारे जान आंखों धोई है, बोली बोली बैठी। हाँ। मां लड़की हमें जोवे, हाँ। और लड़की मां हमें जोवे। अबे। वाह भाई पन्नालाल, जेड़े कोई एक बाप न बेटो, हाँ। दोई आपरे अलग-अलग घोड़ा रे माथे चढ़ोड़ा, हाँ। और उठे आवे। ओहो। एक तो नाम हो, जके रो नाम हो संड सिंह, हाँ। और एक संड सिंह रो लड़को। हाँ। दोई बे घोड़े रे माथे चढ़ोड़ा आवे। हाँ। घोड़े रे माथे चढ़ोड़ा आवे, एड़ी हीम रे मों। अरे। दो जणा रा पग देख्या, वो घोड़ो रोक्यो। आहा। उण सरण सिंह आपरे लड़के ने कह्यो, बेटा, हाँ भाई। ए दो पग है ने पग है तो दो स्त्रियां रा। हाँ। और है कौं ठा किणने ने अठीने गियोड़ी है। ओहो। आपे यूं करो। हाँ भाई। अठीने पगे पगे हालो, है कुण है? ओहो। तो वो लड़को बोलियो, पिताजी, हाँ भाई। हमें ए जो दो जणा रा पग है, हाँ। एक तो पग है जको मोटा है, हाँ। और एक पग है जको है छोटा। छोटा। हाँ भाई। दो ही पगों रे में फर्क है। हवे। तो पिताजी, मारो तो ब्याव जी करणो है। हाँ। आ जकी छोटे पगों वाली है, हाँ। जिणा पगों रा निशान देखन कह्यो कि जके रे स्त्री रे नाना पग है, हाँ। बिणे हाथे तो ब्याव करूं मूं। हाँ। और एक स्त्री रे पग है मोटा, जकी रे हाथे ब्याव कर दीजो थे। हाँ। कह्यो बेटा, मैं तो मारे ब्याव करने री हमें कोई इच्छा है नी। हाँ। और मैं क्या वास्ते ब्याव करूं? ओहो। लड़के कह्यो, पिताजी, अबे जको परिस्थितियों ही है, अरे। अगर ब्याव करने रे बे लायक वे, हाँ। तो बोरे हाथे ब्याव आपने करणो ही पड़ी। ओहो। बे रस्ते रस्ते गया न दो स्त्रियों बैठी। ओहो। और बोने हाल चाल पूछ्या, हमासार पूछ्या, हाँ भाई। आंख्यों रे मों तो पानी पड़े। ओहो। अरे बे कई हमासार दे? हाँ भाई। बे तो झुर झुर रोवे। ओहो। सरण सिंह आपरे घोड़े नीचे उतरिया। हाँ। आन उण राजा री राणी ने पूछ्यो, रे आप कुण हो, कठूं आई हो? हाँ भाई। तो के मैं फलाणे फलाणे राजा रे उठे जको उणी राणी हूँ। हाँ। और आ मारी लड़की है, मैं माँ बेटी हूँ। ओहो। माँ बेटी हूँ तो हमें कहूँ, मोने, मारे राजा ने मोने भाई बंधुओं लड़ाई कर और राजपाट खोस लियो। हाँ। एन मोने काढ़ दिया उठूं बारे। ओहो। हमें मूं तो मारे पीर जाऊं हूँ। हाँ। और राजा ने तो खत्म अठे आदिवासी कर दिया। हाँ। राजा तो हमें रिया नी, हाँ। मैं माँ बेटी दो जणी बसी हूँ। ओहो। तो उण सरण सिंह कह्यो, भाई थे बसी हो तो थे इधर जाओ, थे मारे भेळी हाल जाओ। आहो। बोने दोनों ने घोड़े रे माथे बैठा दी। आहो। घोड़े रे माथे बैठान आपरे गांव में लेन गया परा। ओहो। पन्नालाल, होयो इयो। अरे। उण लड़के कह्यो, जिणरे पगों रा निशान छोटा है, हाँ। उणरे हाथे तो मैं ब्याव करूं। हवे। और जिणरे पगों रा निशान मोटा है, हाँ। उणरे हाथे ब्याव करो पिताजी थे। ओहो। बा बात तो यूं वेगी। हाँ। और जके रा पग छोटा हा, हाँ। बा तो ही उण लड़की री माँ। अरे। और जके रा पग मोटा हा, हाँ। बा ही लड़की। ओहो। संजोग हूँ लड़की रा पग मोटा हा, हाँ। और लड़की री माँ रा पग छोटा। छोटा हा। हाँ भाई। हमें बे जो पहला जो बात करी ही नी, हाँ। उण हिसाब हूँ लड़की रे हाथे ब्याव तो उण लड़के रे पिता सरण सिंह कर्यो। हाँ। और उण लड़की री माँ ही, ओहो। उण हाथे ब्याव उण सरण सिंह रे बेटे कर्यो। अवे। बेटी जकी तो हाऊ बण गई। हाँ। और माँ ही जकी उण लड़के री बहू बण गई। हाँ। बुआरी बण गई। हाँ भाई। हमें समय बीततो गयो। हाँ भाई। एक रे तो बेटो होयो। हाँ भाई। और एक रे बेटी हुई। ओहो। उण लड़के रे, हाँ। लड़के रे बेटी हुई। हाँ। और उणने जको सरण सिंह रे आपरे एक बेटो होयो। अबे देखो, इतनी बात कर उण बेताल पूछ्यो। हाँ भाई। राजा वीर विक्रमादित्य ने। हाँ भाई। कह्यो, बे दो संतान ही। ओहो। बे आपस रे में कऊं लागे? अरे। बाप ने तो परणावोड़ी ही बेटी। हाँ। और बेटे ने परणावोड़ी उण बेटी री माँ। हाँ भाई। लेकिन बोरी जकी होण वाली संतानों ही, हाँ, हाँ। बे आपस रे मों कईं लागे, बो रिश्तो कऊं होयो? हाँ भाई। बो रिश्तो बताओ। हाँ, हाँ। तो राजा वीर विक्रमादित्य बोला, बोला बे। और बेताल के, विक्रम, जवाब दे। हाँ। देख, थारो न्याय सुण सारू। अरे। देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर, नाग सब लालायित है। ओहो। और तू न्याय दे। हाँ। नी बोलियो तो थारा शरीर रा टुकड़ा टुकड़ा कर देऊं। हाँ। जवाब दे। ओहो। राजा वीर विक्रमादित्य आपरे मुंडे मूं कई नी बोलिया। आहा। और ओ सवाल एड़ो सुण्यो और राजा खुद सक्कर रे मों पड़ गयो। ओहो। मन रे मों घणो ही विचार कियो, हाँ। पण जवाब नी हूज्यो। ओहो। इण वास्ते वो चुपचाप हालतो रियो। हाँ। अरे जवाब हूजे नी तो कहणो हारे कोनी पन्नालाल। हाँ। जवाब मन रे मों हूजे तो कहीजे, हाँ। और जवाब नी हमज में आई। ओहो। बेताल आ सब देखन कह्यो, राजा, एड़ी कोई बात नी है। हाँ। थारे अण धीरज हूँ, ओए। थारे अण पराक्रम हूँ, ओहो। और थारे अण हौसले हूँ मैं बहुत ही बड़ो थारे माथे राजी हुयो हूँ। ओए। और मैं थारे माथे बहुत ही बड़ो खुश हूँ। ओहो। थे 24 रे 24 बातों रो थे न्याय कर लियो। हाँ। और इण पृथ्वी रे माथे थारे जैड़ो न्यायिक राजा कोई नी है। हाँ। एड़ो न्याय तो थू ही कर सके। हाँ। बाकी एड़ो न्याय कोई नी कर सके। कोई नी कर सके। ओहो। बहुत ही अच्छा थे न्याय किया। हाँ। लेकिन आज आपने बात हुणाई है, हाँ। इणो न्याय थे नी कियो, तू असमंजस में पड़्यो है, पण एड़ी बात कई कोनी। और हमें मूं थारे माथे राजी होयो, लाश मूं हमें बाहर निकल जाऊं। हाँ। उण बेताल कह्यो, हाँ। के हूँ मुर्दे री लाश मूं बाहर निकल जाऊं और थू अण मृत शरीर ने उण योगी रे कने लेन जा। ओहो। और एक बात रो थने उठे बहुत ही बड़ो ध्यान राखणो पड़ी, हाँ। क्योंकि थारे मों वो धोखो करी। हाँ। हर बार थने मैं कह्यो थे हुणियो नी है, पण हमें लास्ट आ कानी है। हाँ। और अणु पछे थने हमजावण वालो कोई नी मिले। ओहो। थू उठे लेन जाई जणे वो ने सिद्धि पूरी करणी है। हाँ। सिद्धि पूरी करणी है जणे वो कई करी ने हिनोन बीजो कराई, कने मुर्दे ने। हाँ। मालाओं पहराई, हणगार कराई, हाँ। अगरबत्तियों करी। ओहो। पछे थने कहूँ कही, हाँ। इने जको नमस्कार कर। हाँ। तो नमस्कार थने करणी नी है। अवे। थने ओईज कहणो है कि भाई मैं तो राजा हूँ, हाँ। मैं तो कदी ये माथो झुकायो नी है, हाँ। सिर नी झुकायो है। अवे। ओ प्रणाम कीकर करे, ओ तो मने ठा है नी। हाँ। जको थने कहणो है कि थे यूं करो, पहला तो मने प्रणाम करन बतावो कि भाई यूं नमस्कार करना। हाँ। और जिण टेम रे मों वो योगी नीसो देख ने जको उण मुर्दे ने प्रणाम करे, हाँ। और शीश झुकावे, अरे। नमस्कार करे, हाँ। उण समय रे मों वा तलवार तो उण कने पड़ी जे। हाँ। बा हागे तलवार ले और उण योगी रो माथो काट दे। काट दे छे। ओहो। और जिण समय रे मों, हाँ। उण योगी रो माथो तू काटी नी, हाँ। उणे बाद में पूरी पृथ्वी रो, पूरी धरती रो, पूरो अण भूधरा रो राजा थू बण जाई। ओहो। और अगर थे सिर नी काट्यो उणो, तो वो राजा थारी बलि दे और थने जीवते रो थारो माथो काट, हाँ। यज्ञ रे मों नोखी। ओहो। यज्ञ रे मों जीवते रो माथो काट नोख एन थारी ये जो बलि चढ़ा देई, हाँ। और थने जीवन हूँ मार देई, थारा प्राण ले लेई। ओहो। इण वास्ते थने पूरो उठे ध्यान राखणो है। हाँ। हमें जो कोई तो बात कर, विक्रम आ बात पूरी मन लगान हुणी। हाँ। बेताल उण मुर्दे रे मुंह बारे निकल गयो। निकल गयो। ओहो। अबे पन्नालाल देखो, कई भैंसणों री आशा अबे पूरी वे, क्योंकि आ कहानी अंत तक जारी है। हाँ। और बहुत सुंदर बात है। हाँ। मन लगान सुणे जैड़ी बात है। हाँ। वाह भाई, हमें वो विक्रम कई है, उण बेताल ने ले और उठू योगी कने रवाने होयो है लेन। हाँ। योगी हूँ थोड़ो सेटी रियो। हाँ। योगी उणने आवतो देखियो। ओहो। योगी कहे, आज अपणो काम वे जाई। हाँ। योगी उण मुर्दे ने देखियो राजा वीर विक्रमादित्य रे पीठ माथे। हाँ। एन जको खुशी हूँ पार नी पायो। ओहो। बहुत ही ज्यादा खुश होयो। राजा वीर विक्रमादित्य। हाँ। उण बेताल ने लेन, उण मुर्दे ने, बेताल तो मों निकल गयो सा। हाँ। मुर्दे ने लेन उण योगी रे कने जान ऊभो रियो। अरे। और योगी बोलियो, बैठो। हाँ। के राजा, थारे जेड़ो राजा अण पृथ्वी रे माथे कोई राजा नहीं है। आहा। तू राजाओं में सबसे श्रेष्ठ है। अरे। और बहुत ही बड़ो राजा है। हाँ। थे आज म्हारे माथे बहुत ही बड़ो उपकार कियो है। ओहो। ओ थारो जो उपकार है, हाँ। मैं जन्म जन्मांतर तक नहीं भूलूं। हवे। जुगो जुग जुग थारो ओ उपकार मैं याद राखूं। हवे। बहुत ही बड़ो उपकार कियो है। आहा। और म्हारे माथे एहसान कियो है। आहा। इती बात कर उण मुर्दे ने जको कंधे रे माथूं नीसो उतारियो है। हवे। और उण योगी उण राजा ने केयो, राजा, अरे। अण मुर्दे ने आप हिनोन कराओ। आहा। राजा के मैं मुर्दे ने लेन तो आयो रो। आहा। हिनोन योगी आप कराणो पड़ी। ओहो। योगी जी आप स्नान कराओ, मैं जीव स्नान कराया नहीं है। आहा। मने नॉलेज नहीं है। हाँ। मारे हिनोन करावड़ा ही नहीं है। हाँ। तो मैं हिनोन कीकर कराऊं? हाँ। हिनोन कराओ आप। ओहो। तो योगी कईं कीनो है। हाँ। एक कुंडे रे मों पाणी लियो। अरे। पाणी परो लेन उण मुर्दे ने जको हिनोन करायो उण लाश ने। आहा। हिनोन करान अच्छा अच्छा फूल लाया है। कई केवड़े रा न संपे रा न फूल लाया। हाँ। फूल परा लान माला बणाई और माला बणा, हाँ, एन उण मुर्दे ने हगड़ो सजायो है। ओहो। मुर्दे ने सजान पसे मंत्र बोलणा शुरू किया है। अरे। और ए जको मंत्र उण बळ उण जकी विधियों ही नी। हाँ। आहुतियों दे दे, उण विधियों उण बेताल रो आह्वान कियो। हवे। के भाई, हमें बेताल में प्रवेश होणो चाहिए पासो। आहो। आपरे सिद्धियों। हवे। उण बेताल रो आह्वान कियो है। ओहो। एन पूजा बीजी करन, बेताल रो आह्वान करन, राजा ने केयो, राजा, आप यूं करो, अण बेताल ने आप प्रणाम करो। ओहो। नीसा नमन शीश झुकाओ। हाँ भाई। बा योगी राजा वीर विक्रमादित्य ने शीश झुकावणो कह्यो है। और राजा ने उणी बेताल री बात याद आ गई। हाँ भाई। बेताल कह्यो, राजा थने शीश झुकावणो कहे जण थू शीश मत झुकाजे। अरे। थू उण योगी ने कह जी शीश झुकान, आप बताओ पहला मने। हाँ भाई। कीकर शीश झुकावणो? ओहो। और वो शीश झुकावे, उण समय में उणो गर्दन में माथो काढ़न अलग कर दीजे। ओहो, धड़ ने मरोड़ ने। हाँ, अगर वो चांस गमा दियो, हाँ भाई। वा टाइम गमा दी। अरे। उणने बाद में वो थने दाव दे को नी। नी। हाँ। राजा उण योगी ने कहे, योगी, हाँ। मूं तो राजा ठहरियो हूँ। हाँ। और मैं तो जिंदगी रे मोई किणे हाथे कदी शीश नी झुकायो। ओहो। मारे तो माथो आज दिन तक झुकावणो ही है। ना भाई। मने बताओ पहला प्रणाम कीकर करना, शीश कीकर झुकावणो? हाँ। थे पहला ने मुर्दे रे तक शीश झुकावो और पसे मैं शीश ने तक झुका देऊं। ओहो। योगी ने तो कोई बात रो डर हो कोनी। योगी मन में विचार दे कि आपे शीश झुका दो और पसे राजा शीश झुका दे। हाँ भाई। राजा ने आपे मार दे। अरे। योगी रे बिल्कुल मन रे मों आई जी। हाँ। कि भाई राजा ने दके शीश झुकावे तो राजा ने मैं मार दूंला। ओहो। हुआ भाई पन्नालाल, देखो तो खरी। हाँ। उण राजा ने हिकावण सारू। ओहो। योगी उण बेताल धके शीश झुकायो है। हाँ। ज्यों ही योगी उण बेताल धके शीश झुकायो। हाँ। और राजा वीर विक्रमादित्य आपरे कने तलवार ही। हाँ, हाँ। तलवार म्यान मूं काढ़ है जी तलवार सलाई है। ओहो। धड़ माथो एक पाए। ओहो। जण कोई हाटिके रो भूण पड़्यो। ओहो। माथो पड़ गयो झड़ दे तो नीसो। हाँ भाई। माथो नीसो पड़्यो है। बेताल बहुत ही बड़ो राजी होयो। ओहो। और बेताल है जको उण मुर्दे रे शरीर में पासो बोल्यो। हाँ। कह्यो रे राजन धन्य हो, धन्य हो, आपरी जय हो। हाँ भाई। ओ जको योगी हो। अरे। इण पृथ्वी रे माथे, हाँ, विद्याधरों रो स्वामी बननो चावे हो। अरे। सबों रो ही महान आत्मा बननो चावे हो। हाँ। लेकिन इणो सपनो पूरो नी होयो। ओहो। इणो सपनो अधूरो रह गयो। हाँ भाई। अबे इण पृथ्वी रे माथे सबों बड़ा विद्या वाला मिनख हो तो राजा वीर विक्रमादित्य ने कह्यो, आप हो। ओहो। आप कने सब विद्या है। हाँ। और आप सबों बड़ा ज्ञानी हो। हाँ। और पूरी पृथ्वी माथे आप ही राज करो। हाँ। अबे बेताल राजी हुयो, राजी होन उण राजा ने कह्यो, राजा, हाँ भाई। अब म्हारे कनूं आप जो सावो, हाँ भाई। बा चीज आज मांग लो। अरे। जकी चीज थी मांगो नी, हाँ। बा चीज मैं आपने दे दे। दे दूं। तो राजा कह्यो, हे बेताल, अगर आप मैं हूँ राजी हो, म्हारे माथे खुश हो, हाँ भाई। तो म्हारी एक प्रार्थना है जकी आप स्वीकार करो। ओहो। आप जो है हर रोज एक नवी नवी मने बातों हुणाई है। हाँ। 24 दिन होया, आज 25वों दिन है। हाँ। ए जो रोज री एक बात हुणाई है। हाँ भाई। ए बातों इण संसार रे में प्रसिद्ध वेणी चाहिए। हवे। इने लोग बड़े आदर रे हाथे, हाँ, हाँ। बड़े प्रेम भाव रे हाथे हाँ भाई। पढ़नी चाहिए, सुननी चाहिए। ओहो। और आपे भी भाई सेणों को ए जो बातों है, बहुत सुंदर बातों है। और आप जद भी आपने टाइम मिले, हाँ भाई। बड़े प्रेम भावूं आपने जको श्रवण करो और मन लगान हुणो, मनन करो। हाँ भाई। और बेताल कह्यो, भाई, ओ यूं ही जोई और इण संसार में आ बेताल पचीसी है, हाँ। जकी सब लोग ए बातों मशहूर होई और ए लोगों तक पहुंची। अगर ए प्रेम भाव होणी, बारा सब पाप नाश हो जाई। हाँ। और इन बातों में बहुत ही अच्छो ज्ञान है। ओहो। इतनी बात कर बेताल उठूं गयो परो। हाँ। और उण समय में भगवान शिव प्रगट होया। हाँ। भगवान शिव जी आप है जको उठे प्रगट होया है। एन राजा ने कह्यो, राजा, आज थे बहुत ही बढ़िया अच्छो काम करियो है। ओहो। अण दुष्ट साधु ने थे मार दियो, क्योंकि अगर वो साधु थे हत्या नी करी, उणूं पहला थारी हत्या कर दी वेती, तो राज हूनो हो जातो और वो बहुत दुख देतो राजाओं ने। हाँ। इण वास्ते बहुत ही बढ़िया काम करियो और हमें थू बहुत ही जल्दी हूँ जल्दी हात दीपों रो ही राजा बन जाई और पाताल लोक सहित थने याद करी और पूरी पृथ्वी रो थू राजा बन जाई। अरे। और ओ भगवान शिव आशीर्वाद देत और भगवान शिव उठूं अंतर्ध्यान हो गया और ओ जको काम सब पूरो कर और मसोणों रे मूं आपरे नगरी हमें राजा वीर विक्रमादित्य रवाना होया है। ओहो। और नगरी रे हमें रवाना होया है। हाँ। दिन उगो जणो तो उण नगरी रा जिता लोग हा नी, ओहो। राजा वीर विक्रमादित्य री अडीक राखे हा, प्रार्थना करे राजा अपना घरे आ जावे। हाँ। इण वास्ते सब लोग ढोल, नगारा, शहनाइयां, कई वाद्य यंत्र बजावता राजा वीर विक्रमादित्य रे हमें आया। हाँ। और राजा वीर विक्रमादित्य ने ओहो। बड़े प्रेम हूँ, बड़े भाव रे हाथे जको वदान उण रावळ रे मोयने लिया। ओहो। और पूरी नगरी रा लोगों राजा ने आ चीज पूछी, हालचाल पूछ्या कि राजा आप उठे बारे रिया और आप कई कीनो, आप वो मने हमासार हुणाओ। तो राजा आपरे मन री बात उण सब लोगों रे हमें शेयर करे और सब लोगों ने हुणावे। हाँ। और आज की बात हुणी है, हाँ। पूरी नगरी रा लोग राजी होया। हाँ। कह्यो भाई अपना आज ये जो राजा है, बहुत ही अच्छो काम करन घरे आ रिया है। अरे। और उण दुष्ट योगी ने खत्म करियो। अगर उण दुष्ट योगी ने खत्म नी करे, तो जको वो योगी है, आज दिन तक राजाओं ने भी खत्म कर देतो और घणा लोगों ने दुख देतो। हाँ। तो अपने राजा बहुत ही अच्छो काम करियो। एन आ जकी विक्रम और बेताल री आ 25वीं बात ही और इण समय में ए बातों पूरी होगी है। और आगे आगे भाई सैणों नवी नवी बातों हुणाओ और इण बातों में बहुत ही भाई सैणों अच्छो सपोर्ट करियो, जिणों कुछ भाई सैणों रो जका अपने कने कमेंट आया है, अण विक्रम और बेताल री बातों में वांरो मैं नाम लेवणो चाहूँ। और संदीप जी राव, आपने जय माता जी री सा। और गोमाराम जी विश्नोई, देवेंद्र जी नायक, गणपतराम जी और मंजू श्रीराम सालवी, स्वरूप चंद आचार्य, ओम प्रकाश जी गोयल साहब, कैलाशपुरी बाप जी, देवराज प्रजापत, भगराज जी डूडी, अमरचंद जनगीत, राणाराम जी बामणी, देदाराम जी, लक्ष्मण जी बोस, नरपत सिंह जी, अनोपाराम जी देवासी पाटोदी, आपने भी बहुत बहुत धन्यवाद। और 15 तारीख ने मैं भी उठे पाटोदी आयो अनोपा जी। कैलाश जी दर्जी और माही परियार, दीपाराम जी बेनीवाल और मारवाड़ी देसी भजन और जो चैनल रो नाम है सा दीपाराम जी बेनीवाल, नरसिंह जी राठौड़, नगजी भाई रेबारी, ओमू जी चौधरी, मोहनलाल ठाकुर, घेवाराम जी सोलंकी, जाट, प्रजापत म्यूजिक बामणी, सुरेश जी गुर्जर साहब, आदूराम कड़वासरा, लालाराम जी चौधरी, टी आर पूनिया, ठाकर जी पूनिया, आपने घणी खमा सा। तन सिंह जी ऊंडका, माधुदान जी, माधुदान जी आपने बहुत बहुत धन्यवाद। और हर समय आप तो उपलब्ध ही रहो सा। नरसिंह जी राठौड़, आप भी हर समय उपलब्ध रहो, आपने भी बहुत बहुत धन्यवाद सा। गोपाराम देवासी, कैलाश दान, आपरो भी बहुत बहुत स्वागत है सा। रावजी फिल्म स्टूडियो, रावजी फिल्म स्टूडियो, आपरो भी घणे मानूं बहुत बहुत स्वागत है सा। तेजाराम जी दैया, आपरो भी घणे मानूं स्वागत है तेजाराम जी। गोसाई राम गोदारा, धर्माराम जी टाक, रेखाराम जी सुथार, एन डी विश्नोई, सुरेश जी, सोनाली म्यूजिक, स्वरूप जी आचार्य, सुनील तावनिया, गोमाराम जी बिश्नोई, रोज एस एल, सांवल राजा, हितेंद्र सिंह जी, राठौर जी राव, सोनी सांवला जी, दुर्गा जी चौधरी, रतन सिंह जी, खुशी चौधरी ऑफिशियल, मांगीलाल जी, नरसी राम जी पुरोहित, एमपी फिल्म स्टूडियो, देवराज जी प्रजापत, मायानाथ, जे आर बी के सोलंकी ऑफिशियल, शंकर जी, भावन जी, विलेज कल्चर, पुखराज जी पुरोहित, मोहन भाई चौधरी, परबत सिंह जी, बदमाश मेघवंशी, वाह सा क्या नाम रखा है, बहुत सुंदर। राजस्थानी स्टडी चैनल, गजराज जी गोयल, छायादेव जी जांगिड़, संदीप जी संपालाल भार्गव, पदम सिंह जी, आपरो भी बहुत बहुत स्वागत है पदम सिंह जी। पीराराम जी चौधरी, रमेश जी, सुरेश जी, हीराराम जी सुथार, रोणाराम जी, जोगिंद्र सिंह प्रसाद, दिनेश जी चौधरी, SD Marwari, MRNDP gaming, Bhairaram जी, दिनेश कुमार माली स्टूडियो, पृथ्वीराज जी बिश्नोई, प्रकाश जी पूनिया, सिंगर गोविंद राम जी राजस्थानी, देदाराम जी, आप सभी रो इण SPG Marwari यूट्यूब रे तरफ हूँ आप सबने घणो घणो आभार। और किणो ही नाम नी लेरीज्यो है तो भी आप हूँ माफी चाहूँ। और आप सब रो यो आशीर्वाद है, आप सब ने यो सपोर्ट कियो है, इण वास्ते आपने ढेर सारी शुभकामनाएं, बधाइयाँ। और पासा मिलोला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री।